अच्छा, गोलू राजा तो ऑल टाइम बिजी पर्सन, जी हाला जो हर समय जी व्यस्त रहे वाला। जी तो जब खाली समय मिलेला जी। तो क्या करेले गोलू राजा? प्रोग्राम अगर नहीं खे तो कुछ रिकॉर्डिंग कर लेनी, रिकॉर्डिंग कर लेनी तो शूटिंग कर लेनी। फिर कहीं घूमे के तो मैंने हम ना उतना जाइल चाही, मन करेला फिर भी सब गांव पे आ जाइला। गांव पे आनी तो कुछ पिताजी से बात विचार, 10-20 गो भाई के बोलौन कि आइल बनी आवो, खाना पीना भइल, बस बैठनी। छोट मोट पार्टी जी सार्टी जी जी, होत रहेला। ये सब। अच्छा, गोलू राजा का सबसे फेवरेट सॉन्ग, पसंदीदा गाना जोन का है, जोन खुद गौले बड़े, कौन होते? देखिए, बहुत गाना जिससे जब व्हाट्सएप पे आवेला नु, तो व्हाट्सएप पे आवेला तो बहुत गाना में छूट जाला। और जौन सोची कि आजे आइला काल्हे म्यूजिक बन गइल, अगर हम गाइयो देनी, शूटिंगो कर देनी छोटा सा, तो जान जे कि फेवरेट है बात। तो गाना के गिनती नहीं है कि तो कौन हम कहीं मतलब के, फेवरेट गाना होखे एगो, एक लाइन हमनी के दर्शकन खातिर। वैसन अभी आज ले नहीं थे आज हमारा आज लगा। तक गोलू राजा के जोन आइकॉनिक सॉन्ग बन चुकल बा, हाँ, जोन आइकॉनिक में ये बात, आ जाओ। हर की आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती। ई गाना जौन बा, ई सोची कि 2-3 साल 4 साल हो गइल गावला, और हम गावत गावत खुद पाक गइल बानी। लेकिन आज तक कोनो ऐसा मंच नहीं है, और आगे भी जब तक सांस बा ई गाना गाँव ही के ये पड़ी। आइकॉनिक हो चुकल बा गोलू जी राजा, मतलब कि हाँ ये गाना। जी जी अच्छा, सब मन जे दर्शक होले चाहे और फैन जोन को इंग्लिश में कहल जाला, जी तो उ जानल चाहेले अपना गायक के बारे में कि का खाइल पसंद करले। तो गोलू राजा का ठेठ देहाती वाला जी जी जी। लिट्टी चोखा दाल हाँ भात, हाँ। आ जोन आजकल फास्ट फूड चलल बा, पिज्जा बर्गर ना चाउमीन, तो हम तो एक उनका प्रोग्राम पसंद है में कि भी, नहीं? कार्यक्रम में भी जाइला तो कहीं ना खाएं, अच्छा। कहीं भी ना, आज तक नहीं खैले। बाई चांस होला कि बहुत घरे बनी, बहुत जोरदार भूख लागल बा, तो उजा भी हम प्रयास करेला कि अगर घर बा और वो घर के माता बहन लोग हमरा के मानता जानता, तो उ हम कह के बनवा लीला। माने कहे के मतलब बा कि ठेठ ठेठ जन घर के। भोजन जी चाहे दाल भात जी, भुजिया हम चाहे। कितना दिल्ली रही चाहे प्रोग्राम में भी, अभी तो माने छूट गइल बा एने, ना तो गैस सिलेंडर हम के लेके जाएंगे जा, आ 2 आदमी रही ओने हम प्रोग्राम करतनी, एने बन जाई, ओने दोसर के हुगा एक गाई, तो हम फिर खा के प्रोग्राम में चल जाए। जी अच्छा, गोलू राजा के कबो आलोचना मिलल का? आलोचना मिलल तो उसे गोलू राजा का सीखले कि ये भाई हमारा सन आलोचना हो जो उनके होकल ना चाह। ना देखी, मुंह पर तो केहू नइखे कहले, अब अंदरूनी में का कहता नइखे कहत, मुंह पर तो वैसन केहू नइखे कहले। आज हाँ, तक ई बा कि जे बड़ भाई बा समझावेला कि मंच पर वैसे मने बच के रहे के बा, चाहे निजी जीवन में कैसे रहे के बा, बच के रहे के बा, ईमानदारी से रहे के बा, यह सब बात बा। बाकी मुंह पर ऐसा हम कभी काम नहीं कैले। अभी तो मने हमरा रुआ गांव पे आइल बनी, एजा से रुआ जाते पूछब, ठीक बा, आलोचना करे वाला करी, लेकिन हमरा उम्मीद नहीं है। मुस्लिम समाज के गांव बा, हमने के तो 10 से 15 घर बा, लेकिन शायदे के कही कि मने खराब लड़का हो। जी सही होते हैं। जानल चाहेले फैन कि गोलू राजा कब शादी करे जा रहा है, काहे कि एगो उम्र नजदीक आ चुकल बा। फिर भी देखिए, अभी गीत संगीत में बहुत मेहनत बाकी बा, उपलब्धि मिलना ना मिलना वो अलग बात बा। फिर भी मैंने हम प्रयास में बने कि मैंने 25, 26, 28 तक शादी हो। जी एगो मुकाम अभी हासिल हाँ, करे के 3 बाकी साल बा। में बहुत कुछ हुई। जी 3 साल में बहुत मेहनत हुई, तो लास्ट पर हो। अच्छा, गोलू राजा के जीवन के सबसे प्रेरणा देवे वाला व्यक्ति हर एक इंसान के होला, मोरो के होगा, माने हर एक बड़ बड़ आदमी के। जी तो गोलू राजा के प्रेरणा वाला व्यक्ति के हमारे पिताजी। जी अच्छा, ये बताई वे जैसे कहने का अभी हमारे पास पैसा नहीं है, ठीक बा, लेकिन जब लोग जमीन से उठन जी एगो अभी मुकाम हासिल कर लेल बने, पैसा शोहरत नाम सब बा, जहाँ जाता नहीं 4 लोग 5%, हाँ 5% मान ली कि हम बिहिया से पूछत हैं तो लोग चिन्हत, जी एगो इतना शोहरत हासिल कइला के बाद जी। मन में कितना शांति? अभी देखिए शांति नहीं है, थोड़ा सा भी नहीं। अभी हम गांव पे भी बानी, अगर आज प्रोग्राम नहीं है तो हम सोच दानी कि का करी, तो फिर शाम में हमारा चल जाए, कुछ रिकॉर्डिंग करब, कुछ अपना चैनल पे गाना। कुछ ना कुछ करते रहेंगे। जी अभी हम माने 5% माना तनी 100 में पूरा, अगर भारत देश में विदेश में भोजपुरी सुनल जाला, वो में हम 5% अपना के माना तनी। फोटो खिंचावल चिन्हल जानल वो अलग बात है, लेकिन हमारा संतुष्टि नहीं है। जी।